बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अॼु मां तव्हां सां शेयर कई हुई एक्सरसाइज़ शेयर कई हुई प्रेपोजिशन जी, जेका तमामु इम्पॉर्टेंट हुई ऐं उनमें जेके सेंटेंसिस हुया उहे असां अॼु सम्झण जी कोशिशि कंदासीं उन्हनि खे। एंड तव्हांखे उहा इन लाइ शेयर कई हुई त तव्हां पहिरियां उहा एक्सरसाइज़ करे ॾिसो। उनखां पोइ जॾहिं असां तव्हां सां उनजो जेके आंसर्स शेयर कंदासीं तव्हां ॾिसो त तव्हां उनजा आंसर्स कहिड़ा कया ऐं तव्हांखे केतिरा उन्हनि मां सही थिया केतिरा ग़लति थिया। सो लेट्स स्टार्ट आवर टुडेस लेक्चर। ऐं प्रेपोजिशन यूज़िस ते बि असां हिकिड़ो वीडियो लेक्चर ठाहियो आहे, जेके तव्हां उहो न ॾिठो आहे त उहो यू मस्ट वॉच एंड द लिंक इज़ गिवन इन द डिस्क्रिप्शन। फर्स्ट सेंटेंस वाज सेवरल फ्रेंड्स ड्रॉप्ड। हिन में ड्रॉप जी माना आहे मतिलबु जीअं चवंदा आहियूं कि चांहि जे मथां किरी पवणु या चांहि ते किरी पवणु, ईअं चऊं खणी। सो सेवरल फ्रेंड्स ड्रॉप्ड इनटू टी। हिते मूवमेंट बि शो करे थो, तंहिंजे करे असां हिनखे इंट यूज़ कयोसीं। द ट्रेन पास्ड, हिन सेंटेंस में असां थ्रू इस्तेमालु कंदासीं। थ्रू जी मीनिंग हूंदी आहे फ्रॉम वन एंड टू अनदर एंड। त टनल में ट्रेन हिकु साइड खां वेंदी आहे ऐं ॿी साइड खां निकिरंदी आहे, त तंहिंजे करे असां हिते थ्रू इस्तेमालु कंदासीं। सो द ट्रेन पास्ड थ्रू अ टनल। God will provide dash our wants। हाणे हिते इन जी मीनिंग इहा थिए थी त अलाह ताला असांजी ज़रूरतुनि खे जो पूरा कंदो। सो प्रोवाइड हिते फॉर खणंदो प्रेपोजिशन। द गॉड अल्लाह विल प्रोवाइड फॉर आवर वांट्स। पीस एंड हैप्पीनेस रिज़ल्ट। हाणे रिज़ल्ट सां प्रेपोजिशन्स ॿ यूज़ थींदियूं आहिनि, हिकिड़ी हूंदी आहे रिज़ल्ट इन ऐं ॿी रिज़ल्ट फ्रॉम। त जेकॾहिं माना इहा निकिरे त जीअं हिते माना थी निकिरे त अमन ऐं हैप्पीनेस जेका आहे उहा ज़िंदगीअ जी ख़ुलूसियत मां, अमन ऐं ख़ुशियूं ज़िंदगीअ जी ख़ुलूसियत मां हासिलु थींदा आहिनि, या ख़ुलूस हुजण मां, प्योर हुजण मां। प्योरिटी ऑफ लाइफ मतिलबु प्योर हुजणु ज़िंदगी जो, ख़ालिस हुजणु। त उते असां फ्रॉम था यूज़ कयूं। पर जेकॾहिं कंहिं शइ मां को नतीजो असांखे मिले थो, रिज़ल्ट इन चवंदासीं असां हुनखे। फॉर एग्ज़ाम्पल कोल्ड एंड सोर फ्रूट्स कैन रिज़ल्ट इन फ्लू। त हुते असां हुते रिज़ल्ट इन यूज़ कंदासीं, माना हुनजो कॉन्सिक्वेंस यानी कि रिज़ल्ट छा निकिरंदी, त हुते रिज़ल्ट इन थींदो। यू हैव द एडवांटेज ओवर मी। हिते मीनिंग इन जी थिए थी त यू हैव एडवांटेज ओवर, माना कंहिं ॿिए मां को फ़ाइदो वठण खे असां एडवांटेज ओवर चवंदा आहियूं। सो यू हैड एडवांटेज ओवर मी, माना तो मूं मां फ़ाइदो वरितो हुयो। आई हैव नॉट सीन हिम डेश 5 days। सो हिते फॉर यूज़ थींदो, छाकाणि त पीरियड ऑफ टाइम मिलियल आहे। ही हैज़ ओनली वन सर्वेंट टू अटेंड अपॉन हिम। हिन जी ख़िदमत करण जे लाइ सिर्फ़ु हिकिड़ो ई सर्वेंट आहे। योर सर्वेंट्स डू नॉट कैरी। हाणे कैरीअ सां डिफरेंट प्रेपोजिशन्स यूज़ थींदियूं आहिनि, पर जॾहिं ऑर्डर्स जी ॻाल्हि कयूं त पोइ कैरी आउट यूज़ कंदासीं असां। कैरी आउट ऑर्डर माना हुकुमनि ते अमल करणु, उन हुकुमत जी तामील करणु। ओवर वर्क विल सून टेल ऑन योर हेल्थ। रिज़ल्ट इन जो नतीजो थी सघे थो, नतीजो बि मीनिंग थी सघे थी। सो टेल ऑन। अ कार डेश रेन डेश अ चाइल्ड दिस मॉर्निंग। हाणे हिते जेकॾहिं हिकु काई बि व्हीकल आहे या गाॾी आहे, जेकॾहिं ॿार जे मथां चढ़ी वई त उन ते असां ओवर यूज़ कंदासीं। द कार रेन ओवर अ चाइल्ड दिस मॉर्निंग। दिस प्रोजेक्ट फेल डेश। हाणे हिते फेल जी माना हिते थिए थी FELL फेल, माना उहो नाकाम थी वञणु, किरी पवणु, बर्बाद थी वञणु। सो फेल ऑफ। दिस प्रोजेक्ट फेल ऑफ फॉर द लेक ऑफ फंड्स। I confined my plans in you। confined the preposition in, confide the preposition जेका आहे उहा in यूज़ थींदी। confide जी मीनिंग हूंदी आहे ॿिए कंहिंखे उहो प्लान ॿुधाइणु, या को सीक्रेट वग़ैरह हुजे जेको कंहिं अहिड़े माण्हू खे ॿुधाइणु जेको जंहिं ते तव्हां ट्रस्ट कयो था। confide ते टू बी यूज़ करे सघूं था प्रेपोजिशन। confide प्रेपोजिशन टू बी खणंदो आहे, इन बि खणंदो आहे। पर जॾहिं असां प्लान वग़ैरह असां हुनखे ॿुधायूं था पंहिंजी प्लान्स, त इन सूटेबल थींदो, टू बी सही आहे।
The prisoner begged the judge for mercy. For use kanasi असां हिते. He made up the whole story. So make up made up in the past form आहे. Make up means ठाहिण, create करण. The meeting was put off. Put off means postpone करण. Postpone करण खे असां put off चवंदा आहियूं. The meeting was put off till tomorrow. He has decided to give up. Give up माना छॾे ॾियणु. So give up smoking. He has decided to give up smoking. हिन सिगरेट पीअण छॾे ॾिना आहिनि. It's June. The summer season has set in. Set in माना start थियणु. ही जून आहे ऐं उन्हारे जी मौसम शुरू थी चुकी आहे. Set in जी मतिलबु हुजे start थियणु. And set off मतिलबु ख़तमु थी वञणु, लही वञणु. He got angry dash the suggestion, at the suggestion. Angry जेकॾहिं तव्हां कंहिं माण्हू सां एंग्री आहियो त with. अगर कहीं शइ ते एंग्री आहियो त पोइ एट. सो आई वॉज एंग्री विथ हिम एट हिज बिहेवियर. सो अगर माण्हू सां एंग्री आहियूं त पोइ विथ. अगर ॿी काई अहिड़ी सजेशन आहे हुनजी या हुन बिहेवियर आहे त पोइ एट यूज़ कंदासीं. मेन इज़ ब्लाइंड टू हिज फ्यूचर. ब्लाइंड सां प्रेपोजिशन टू यूज़ थींदी आहे. डीफ सां बि टू यूज़ थींदी आहे. अगर असां ब्लाइंड हू अखियुनि खां अंधो आहे अगरि फॉर एग्ज़ाम्पल ऐं हू ॾिसी नथो सघे त उन ते असां प्रेपोजिशन छा यूज़ कंदासीं. द मैन इज़ ब्लाइंड इन हिज आई या आईज़. पर जेकॾहिं हू जस्ट ईअं ई असां जीअं हिकिड़ो प्रोवर्ब तौरु असां हुनखे चऊं था त इंसानु पंहिंजे फ्यूचर खां नावाक़िफ़ु आहे त पोइ द मैन इज़ ब्लाइंड टू हिज फ्यूचर थींदो. आई फाउंड यू विजिलेंट एट योर ड्यूटीज़. सो यो एक्सरसाइज हुई जेका असां सॉल्व कईसीं. इफ यू हैव एनी क्वेश्चन रिगार्डिंग दिस यू कैन आस्क. ऐं इन तरीक़े सां असां तव्हां सां एक्सरसाइज़िस बि शेयर कंदासीं त प्रेपोजिशन जो तव्हांजो टॉपिक बि क्लियर थींदो हलंदो ऐं तव्हांखे प्रैक्टिस बि थींदी. एंड सी यू इन द नेक्स्ट वीडियो. थैंक यू वेरी मच.